नमस्कार. आज आम्ही आहा पुणे मानशेर आणि हांगासर राती ह्या दोन जे ट्रक आहा तेंच्या मध्ये अपघात जाल्लो आसा आणि हे दोनूय ट्रक बंजर पेंटांतल्यान जी कंपनी आहा थंयच्यान हे पेंट घेवन पुण्याक वयताले तेन्ना दोगूय बरोबर आशिल्ले. तेन्ना फाटल्या गाडयेचो खंय ब्रेक फेल जालो आणि तेणें हाडून फुडल्या तेंच्याच गाडयेचेर धक्को दिलो आणि तेच्या उपरांत तेडी गाडी कंट्रोल जावना आणि सायडीच्या दुकानान व्हरोन तेणें धक्को दिल्ल्या कारणान पण रात्रो कोणूच हांगा नाशिल्ल्या कारणान कोणाक जखमी कांय जावना. 3 मोटरसायकली ह्या हितूर इनवॉल्व जाल्ल्यो आसा, डॅमेज जाल्ल्यो आसा. पण म्हाका दिसता मनशांक कोणाक हांगासर मार लागूंक ना आणि पुलिसांनी येवन पंचनामा करून दोनूय गाडयो ज्यो आसा सुरळीतपणे सायडीक करून रस्त्याक जी वाट आहा ती मोकळी करून दिल्ली आसा. तर ही पुढे होती गाडी, ही तुमची आणि पाठीमागे गाडी त्यांनी येऊन तुम्हाला धक्का दिला. आणि गाडी टू व्हीलर मध्ये आली काय? गाडीमध्ये आणि पेंट कुठे तुमच्या गाडीत ट्रक पेंट तुमच्या हां त्याचा काय गाडी ब्रेक फेल झाला, पाठीमागच्या गाडीचा ब्रेक फेल झाला आणि कोणाला लागलं काय? किती वाजता आहे? रात्री 9:30 वाजता. पुणे मानशेच्यान स्टुडंटा खातीर विवेक प्रभू. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.